तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर के राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक, बिल्कुल हिट मीटर हिंदी ट्रैक पर भोजपुरी गाना। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कइतन तो 100% बाकी गाना रउआ मार्केट में ब्लास्ट करी। काहे से कि आजकल जितना भी गाना वायरल होता, जितना भी गाना आजकल ब्लास्ट होता, सब हिंदी धुन के कॉपी रहता। लेकिन इससे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी में कदम रखले बानी, गायकी रउआ के पसंद बा, रउआ के बढ़िया बढ़िया मेटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रउआ सबन के म्यूजिक नहीं मिल पाओ, तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गइल बिन तो रउआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे वो कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे बोल बम के गाना, चाहे भक्ति, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे वो अपने मन पसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल चीज़ चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गइल बनी आ चैनल पर नया बानी, चैनल पर पहला बार बानी, तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो अच्छा लगा तो एगो प्यारा से कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, रउआ सबन के हम गा के बताओ। तो उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। बहुत पुराना एगो हिंदी गाना है कि दिल्ली मुंबई जाऊँ चाहे आगरा, मिलेगा नहीं ऐसा घाघरा। तो यही ट्रैक पर वो असमन खातिर लेके आ गइल बनी बिल्कुल ज़बरदस्त भोजपुरी ऑर्केस्ट्रा सब। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा कि दिहले बछू के जब से छोड़ रे, भइल कमर कमजोर रे, कि दिहले बछू के जब से छोड़ रे, भइल कमर कमजोर रे, मिले यरवा बोलवलस हमके बड़ी पोलहवलस, मिले यरवा बोलवलस हमके बड़ी पोलहवलस, दिहले बहू है हमर तोड़े रे, भइल कमर कमजोर रे, भइल कमर कमजोर रे। तो उम्मीद करते हैं मीटर हुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहत नहीं तो डिस्क्रिप्शन में हमारे कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सकले, व्हाट्सअप कर सकले, रुआ के बिल्कुल उसी चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन इससे पहले रुआ समझ से एगो बात कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहत नहीं। ऐसे कि हम गायक ना ही रुआ समझ के खाली बता सकिले, समझा सकिले, हम तो राइटर हैं। ई रउआ ऊपर डिपेंड करता जो जितना बढ़िया से गायकी करब उतना बढ़िया से गाना और मार्केट में ब्लास्ट करी। तब मिला था नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सबसे अनुमति चाहता नहीं। अगर रुआ कोनो भी तरह के म्यूजिक भी बनवाल चाहते हैं तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। हमार कॉन्टैक्ट नंबर बा 81 78 24 48 75। तो मिला था नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।